दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और नेला यानी 17 तारीख उल्ला निम्है परीक्षा रई, तो नीम एंगन कमेंट नना लगकर का एन्ने लेखा मेन्ता मेनी का इदे 2022, सॉरी, 2022 नू मेंजकी रहचा इंटर नू, हाँ, तो एरा मेन्ता एकासे मेंजकी रहचा। एकअम नाख गोटंग मेन्ता गही उतारा टूड़ा, ईद पहिला क्वेश्चन मेंजकी रहचा, यानी कि इन्दा बग्गे निमा गे ऑप्शन चिचकी रई, इन्दा नू निमन एकला चैर ठो कमना रई, नाख गोटंग। नीम मेन्ता गही उतारा टूड़ना ती मुन्द इंस्ट्रक्शनन जरूर पढ़के, एन्देर बआ लगी, कै ठो मेन्तन कमआ गे बआ लगी, हाँ, अदिन जरूर पढ़के, अदी ख़ोख़ा निमा गे एकदा सेब्बा, इन्दा एकदा आसान लग्गो, अदिन टूड़ना गही चिहुट ननके, हाँ। तो एरा मेन्ता एकासे मेंजकी रहचा 2022 नू। खुसरा गंडा गही हिन्दी नू एन्देर माने मनी, हाँ, हिन्दी नू, इसन अम्बरकी रई, इसन नू मनो कालो। खुसरा गंडा गही हिन्दी नू एन्देर माने मनो कालो, यानी कि खुसरा, यानी कि नदी किनारा मनो कालो हिन्दी नू, हाँ। अन्नेम केंको बेंको गही हिन्दी माने एन्देर मनो, तो केंको बेंको यानी टेढ़ा मेढ़ा, हाँ। और हकनारना यानी कि गरजना, हाँ, गरजा कर बोलना, या तो फिर हकनारना, ओन्टे एकला शब्द रई, तो इदी गही नीम टूड़ा ओंगदर गरजना, हाँ। अन्नेम डमुआ, डमुआ यानी नगाड़ा मनी, हाँ, हिन्दी नू। और मुन्द खेप यानी तीन बार, हाँ। और जुमुरना यानी इकट्ठा होना, हाँ। तो एन घोखदन का नीम इबड़ागन दव लेकन अक्कर हन। तो निमा गे एन मेन्ता कमचका रअदन और अदी गही उतारा हूँ कमचका रअदन। तो एन निम्हन ती एन उम्मीद नन्दन का नीम एंग्है वीडियोन मुंजा गाटी जरूर एरोर, हाँ, काहे कि एन हूँ निम्है खतरिम कमचका रअदन का निम्है जे मेन्ता गुट्ठी बरओ नीम अदिन मल अम्बोर, एन्ने बेसे एन हूँ कमचका रअदन। माफे ननके का एंग्है वीडियो आधा माखा बारी अपलोड मनो, हाँ। एंगा गे हूँ बेड़ा माखा खरी, बेड़ा ओथरना मनी आगे ना उखा माखा एंग्है आधा माखा तरा माखा मनी काली, हाँ। तो नीम नेला परीक्षा लिखना ती मुन्द जरूर ई वीडियोन एरके और बुझरार की दव लेकन कालके। तो एरा एन मेन्ता एकासे कमचका रअदन, वीडियोन थितगर ती एरके, एन मना ओंगी नीम पुथी एरा पेन हूँ धरअर की ओक्का ओंगदर, हाँ। और इदिन टूड़ा ओंगदर, काहे कि एन मल एदा लगदन, इदिन एन बचअर की एकला तेंगा लगदन। तो एरा एकासे रई, हाँ। फिकड़ो चीखिया, यानी कि बुलबुला रोया। फिकड़ो ओन्टे ओड़ा गही नामे हिके, अदी गही नामे हिन्दी नू बुलबुला मनी, हाँ। फिकड़ो चीखिया, यानी कि बुलबुला रोया। भदड़ी उड़ियारा, यानी कि चमगादड़ उड़ा। फिर हेड़पेचआ नन्ना, अच्छा नहीं करना। मुदई ईरिया, दुश्मन देखा। ओहदा खखरना, पद मिलना, गद्दी मिलना। पद मिलना हूँ टूड़ोर आद हूँ सही मनो कालो, और गद्दी मिलना वो भी सही मनो कालो, हाँ, लेकिन पद मिलना नीम टूड़के, अगर ओहदा खखरना मेंजा होले, हाँ। तरकुटी नन्ना, किनारे करना। चेड़ा पेल्लो, किशोर बालिका। सरखआ लगिया, ध्यान से सुन रही थी। मेढ़ो बरचा, भालू आया। खेरहन धरआ, खरगोश को पकड़ो। लगनन एरके, हिरन को देखना। पाब एरना, इंतजार करना। कुंडी कला, यानी कि कुंडी कला, यानी शमशान जाओ। फिर चंदो गही रंफ, यानी कि चांद की रोशनी। सिरवा सितवा डाड़ा, यानी कि पतला पतला डाली। खाखा बरचा, कौआ आया। बदाली मुर्रा लगी, बादल गरज रहा है। ठठरा बली रई, बांस का दरवाजा है। अख़ऊ आलर, जानने वाले लोग। भंडर कोड़ा नू, उत्तर पश्चिम कोने में। लोला गही खाड़, प्यार का नदी, प्रेम का नदी। झुरी झटी रई, डाल पात है। हड़का नू, यानी बक्सा में। सोढुरका, पीड़ित। लिटा बेटा, आखिरी बेटा। संधी माखा, अमावस्या रात। पुरखा आलर, पूर्वज लोग। बिरही रई, पूजा सामान है। चरियो चौगुड़दा, चारों ओर। अरगनी नू पूरब में ऊख रई दानेदार है, चिट्ठो रई बेदानेदार है, हिस्सका रई गोरे नारे है। असमा मेखना, रोटी पकाना, नंगू नन्ना, बहाना करना। तो एन घोखदन का नीम इबड़ा गुट्ठिन दौ लेकन मेंजकर हन और मल मिंदरई, अगर एंग्है आवाज मल फुरचा रई होले नीम वीडियोन घड़ी घड़ी किर्तअर की एरा ओंगदर और अन्नु मल बुझारई तो एंगन कमेंट नना ओंगदर का एन्ने लेखा से बक जे रई आद एमा मल फुरचारआ लगी। एन निम्है कमेंट गही असरा एरोन का नीम इवंदा बक्कन मल बुझुरा ओंगकर और इवंदा बुझुरकर अन्नु हूँ कमेंट ननर की तेंगके और मल बुझुरकर अन्नु हूँ कमेंट ननर की तेंगके, ताकि एन अख़आ ओंगोन, एंगा गे हूँ फीडबैक ख़क्खरओ का नीम एंग्है पढ़ताचकन दौ लेकन बुझुरआ ओंगकर, हाँ। एरा एंगन इवंदा बग्गेन टूड़र की निमन एदना संभव मल रहचा, आगे ना एन बई ती बाचकन। एन एंग्है तरती एन धीरे धीरे बअना गही चिहुट नंजकन, अगर निमा गे स्पीड लग्गिया तो एंगन मेनके दोबारा, हाँ। और परीक्षा गुट्ठिन दौ लेकन टूड़के, इवंदा दौ टूड़के, इवंदा दौ टूड़के का नंबर नीम खंडा पोल्लोर, एन्ने बेसे टूड़के, टूड़ा टूड़ा नीम प्रैक्टिस नन्ना गही चिहुट ननके, हाँ। तो एन घोखदन का निमा गे वीडियो दौ लग्गिया हन, ए तो एरा 4 नंबर गही निमा गे मेन्ता मेंजकी रहचा और इवंदा बग्गे एन बचताचकन। मना ओंगी इदी ती बग्गे हूँ नीम और बचके और दौ लेकन 4 नू 4 नंबर जरूर बरना चाही, एन्ने लेखा टूड़के, हाँ। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे, वीडियो दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। दौ माखा होरमारिन।